आज गंगा धारा प्रकट हे, कोई प्यासा आके तो गिलास पानी देना हे, तुम्हार बस यहाँ पानी नो हे। कोई प्यासा आके कोई पानी मांगत हे, एक गिलास हंस के पानी दो, ठीक हे? ओकर प्यास बुझाही, हमर मनोकाम पूरा होही। नहीं सर। हैं? अब कोई प्यासा आवत हे, ओला कोन दरवाजा भगा दे? कोई मत भगा दे। आज गंगा माता ओला हे, भागीरथी ला खड़ा करे हे। हाँ? ओकर बदौलत हम पानी पियत हन, आनंद पूर्वक हवन। वो नहीं लाते पताल गंगा माता ला, तो कहाँ से होही? आज कोन प्रकट होतिस? आजकल बड़े बड़े देवी देवता, राजा प्रजा हर के कोई नहीं आए, लेकिन राजा भागीरथी हे, आज ला गंगा धरती में प्रकट करे हे। आज कोन आए हे? तो गंगा माता कहाँ प्रकट हे? नहीं, बताबे तो नहीं। अब सब जानत हो। जब गंगा माता आए हे लहरा लेके, शंकर जी के जटा में। हाँ। हैं? कतको पानी दे, हाँ? हाँ। टेबल खना ले, नल खना ले, कुछ भी खना ले, जब तक ऊपर से सागर पानी नहीं गिरही, ये धरती के गर्मी शांत नहीं। तो कोई प्यासा थे, तो मस्त पानी पिलाओ, खाना खवाओ, कुछ, है ना? तो हमर पास पानी कोई नहीं जाने, मत पीओ। कोई पहुना से आगे तो गिलास पानी नहीं जाए, लोटा पानी मत पीओ। ठीक है? सबकी इज्जत मस्त कराओ, माँ बाप के, पूरे परिवार के, यही हमारा आशीर्वाद है। तो ये मतलब पंडित बड़ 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 गोठे, हम चलते हैं। सही। कौन सा कहो? हाँ, आरती की तरफ से माता सप्रेम 10 दान दिए। बोल समस्त परिवार की जय, बोले बाबा घासीदास की जय। अंशु और अश्वनी हिंदारी परिवार को से माता सप्रेम 50 प्रदान दिए। बोले समस्त परिवार की जय, बोले बाबा घासीदास की जय। जन्मी जानवर जयन और मयंक नोनी कहाँ है? तीनों के तरफ।